दोस्तों देखिए, आप लोगों को मैं बता दूं कि अब भोजपुरी इंडस्ट्री में खाली बोलम गाना आए वाला काहे से कि अब देखबा त सुने के तोलन के खाली मिली सावन के सुहानी जौन भक्त वाला जौन गाना सुने के तोलन के मिली मतलब बोलम गाना। आज जौन इ गाना के बारे में बात करे वाला ही खेसारी लाल यादव गानमा मजनुआ की भाड़ा से इ गाना तोलन के बता दें तो जौन कि ऑडियो पहले मतलब आइल लेकिन एकर फुल वीडियो जौन कि आ गइल जल्दी बन आइल और मतलब बहुत मस्त लगा था सुने में। हाँ भाई लोग ने गाना में तो उनके बताए तो खेसारी लाल यादव मतलब वीडियो में दिखत हम बोलम गाना में मतलब गईले बाड़ा ये गाना जौन की मतलब कुछ दिन पहले मतलब ये गाना बाजल ना तो उनके बता दी तो गाना का मतलब ये बात कि यानी जो रहे नहीं उनकर ये मतलब गाना में बताल जाता कि जो नहीं खेसारी भैया मतलब उनके मजनुआ रहे ना तो खेसारी भैया जो नहीं कि मतलब पैसा देना मतलब बोलम घूमे खातिर मतलब खर्चा पानी देना तो वो गाना में मतलब बतावल गल कि जो है कि मजनुआ की भाड़ा से हम सोमारी मतलब जौन मतलब तौन घूमे में जाइब उहे गाना में मतलब बतावल गइल गाना खाना तो रहल वीडियो की क्वालिटी के बारे में तो बहुत अच्छा सीने में दिखावल जाता मस्त मस्त सीने में दिखत देख सकत हलन खेसारी भैया कैसे पैसा देत हो मतलब मेला घूमे खातिर तो तोलन जरूर दिया लोगन मतलब मेला घूमे खातिर साउंड में तो गाना सुनत हलन तो सुन लिया लोगन। अच्छा ए वीडियो में शूटिंग के बारे में बताएं तो बहुत अच्छा सीने में दिखावल जाता बहुत मस्त लगता वीडियो सुने में भी गाना बहुत शानदार है। कहाँ से खेसारी भैया कई पहला गाना 2024 की बोलम गाना कई पहला गाना खेसारी भैया गईले वहाँ देखे सुनला के बाद बहुते ज़्यादा मज़ा आवत है। ए वीडियो में तो लोग देख सकत हलन खेसारी भैया कैसे मतलब पैसा देत हम अपने आइटम के मतलब घूमे खातिर मतलब बोलम जाए खातिर कि जा मतलब खर्चा पानी हम देव अपन से पूरा खर्चा पानी मतलब खेसारी भैया जौन के संभाले लेना मतलब पैसा कौड़ी ये देना तो सच में बता दी भाई गाना सुने में बहुत अच्छा लगा था बहुत मजेदार सॉन्ग गईले वहाँ खेसारी भैया बोलम के पहला गाना ही गा दिले वहाँ लेकिन बहुत हिट गाना समझ लो कि अब कहाँ से कि ये गाना कि हम बहुत बार सुन बली मतलब जब से ही गाना मतलब ऑडियो आयल तो गाना के हम सुन बली आई वीडियो फिलहाल रिलीज भइल तो वीडियो भी मतलब देख बली तो वीडियो में बहुत अच्छा सीन दिखावल जाता। आज यदि तू गाना के ना सुन लिया तो जाकर सुन लिया कहाँ से बहुत शानदार गाना भाई लोगन आना तो मिलत नेक्स्ट वीडियो में।